चले छागे मटक के बाट पर चले छागे मटक के बाट पर तू जाके चढ़ूता हाट पर तू जाके चढ़ूता हाट पर तू जाके चढ़ूता हाट पर बहन तोहर कचरी बेचो मम्मी आलू चप गे पापा तोहर बड़ी बेचो पापा तोहर बड़ी बेचो जाके बड़ी हाट पर तू जाके चढ़ूता हाट पर तू जाके चढ़ूता हाट पर तू जाके चढ़ूता हाट पर थलही गेले कुसमार गेले गेले तू चनदी गे थलही गेले कुसमार गेले गेले तू चनदी गे भजन रंग रसिया से मिले तू भजन रंग रसिया से मिले तू जाके बेला के बाट पर तू जाके चढ़ूता हाट पर तू जाके चढ़ूता हाट पर तू जाके चढ़ूता हाट पर अभी आप सुन रहे हैं मदना से विराट म्यूजिक की शानदार प्रस्तुति। एहन करम तू केलही गे छौरी भेलो तोहर बदनामी गे एहन करम तू केलही गे छौरी भेलो तोहर बदनामी गे चेहरा तोहर तो खूब देखल को चेहरा तोहर तो खूब देखल को जाके छोड़ी हाट पर तू जाके चढ़ूता हाट पर तू जाके चढ़ूता हाट पर तू जाके चढ़ूता हाट पर कमलेश रंग रसिया के छोड़ के तू तो गणेश रंजन से मिल गेले अच्छा कमलेश रंग रसिया के छोड़ के तू तो गणेश रंजन से मिल गेले जबूत रंग रसिया के देखल को जबूत रंग रसिया के देखल को दिनेश दीवाना के दुकान पर तू जाके चढ़ूता हाट पर तू जाके चढ़ूता हाट पर तू जाके चढ़ूता हाट पर रिकॉर्डिंग विराट म्यूजिक मदना बाजार। मोबाइल नंबर 7050 410 549।